सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्य के बाहरे रहे वालन प्रवासी मजूर, पढ़ाई करे वाला लइकन, पर्यटक, श्रद्धालु सभे के अपन अपन घरे लौटे के इजाजत गृह मंत्रालय कुछ शर्त के साथ देलक हे। ई काम 4 मई से शुरू हो सके है। देश में कोरोना मरीज के संख्या 31,787 तक पहुंच गया। अबले कोरोना से 1,008 आदमी के जहां मौत हो गए है, वहीं 7,797 आदमी ठीक भी होलन है। सबला बेसी मरीज महाराष्ट्र में 9,995 गो हथन। अकेले मुंबई में कोरोना मरीज के संख्या 6,644 तक पहुंच गया है। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या बढ़ते जा रहा है। अब यहाँ पर कोरोना मरीज के संख्या 400 के पार 403 तक पहुंच गया है। गलीमत ई बात के है कि अबले अपन बिहार में खाली 2 गो कोरोना मरीज के मौत होलक है। 51 पेट्रोल बाइक से पुलिस के जवान दिल्ली एम्स के कैलन परिक्रमा आउ सभे के बढ़ौलन हौसला। विश्वविद्यालय में कोरोना के चलते नया सत्र के शुरुआत सितंबर से शुरू कैल जाए। भारतीय स्टेट बैंक 45 मिनट में पर्सनल लोन देवे के दावा कर रहा है। पंजाब में 2 हफ्ता लेल लॉकडाउन आगे बढ़ा देवल गेल है। बाकी लॉकडाउन में 7 बजे से 11 बजे तक रोजे छूट दिल जाए। भटिंडा के किसान सभे सब्जी में बाजार न बिके से वो अपन सब्जी के सड़क पर फेंकेला मजबूर हथन। उड़ीसा में 2 पहिया वाहन के कोरोना वाहन में बदल के लोग सभे के जागरूक कर रहा है। बिहार के मुजफ्फरपुर में चमकी बुखार के प्रकोप बढ़ल जा रहा है। चमकी बुखार से कल 2 गो जुड़वा बहिन के मौत हो गया। उत्तर प्रदेश में 2 गो साधु के निर्मम हत्या के बाद कंप्यूटर बाबा तपैत गर्मी में धुनी रमा दिलन है। 53 वर्षीय अभिनेता इरफान खान के मौत कल मुंबई में कैंसर से हो गया। 3 रोज पहले उनकर माताजी के भी देहांत उनकर गांव में हो गया था। 20 बच्छर अमेरिका आओ वियतनाम के बीच युद्ध चलल। जितना क्षति अमेरिका वियतनाम युद्ध में अमेरिका के न हो लखल, ओकरा से बेसी क्षति कोरोना से अमेरिका में हो गया है। लॉकडाउन के खिलाफ लेबनान में भीड़ बेकाबू हो गया। सीरिया के ऑयल टैंकर पर कैल गेल बमबारी। 22 मई से चीन के नया सत्र शुरू कैल जाए। अमेरिका WHO के कहलक है कि वो चीन के पाइप ऑर्गन है। ओकर शिकायत है कि WHO चीन के इशारा पर काम कर रहा है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 31,83,985 तक पहुंच गया है। अबले दुनिया भर में कोरोना से 2,25,136 आदमी के जहां मौत होलक है, तब 9,86,314 कोरोना मरीज भला चंगा भी होलन है। अकेले अमेरिका में कोरोना से मरे वाला के संख्या 60,112 तक पहुंच गया है। बोधगया में एगो आउ होटल के बनावल जाए आइसोलेशन सेंटर। गया के डीएम और एसपी ई होटल के बारीकी से निरीक्षण कैलन आउ आवश्यक जानकारी भी देलन। गया के डीएम अभिषेक सिंह अप्पन हाथ से कैलन खाद्यान्न पैकेट के पैकिंग, जउन असहाय आउ गरीब लोग के बीच बांटल जा रहल हे। पूरा दुनिया में खेल एकदम से बंदे समझथिन। एही बीच स्पेन 4 मई से अपन पेशेवर फुटबॉलर सभे के ट्रेनिंग शुरू करत। आउ जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ सुथरा है। बाकी मौसम विज्ञान कहलक है कि 3 मई तक खासकर बिहार, बंगाल, उड़ीसा आउ झारखंड में बदरी छाल रह सके है, बूंदा बूंदी हो सके है, आंधी आ सके है। और चले चले अपने सभे से हाथ जोड़ के भी हो रहा है। लॉकडाउन में बाहर न निकलथिन, घर में रहथिन। कोरोना से बचाव के सबला निमन उपाय अपने सब घर में रहथिन। और चले चले एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।